पूरा जतना मोर हाथ दिखत हे, ततना मोर खेत हरे। धान हे? तो खाओ। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर अपन यूट्यूब चैनल सरस राजा सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? आशा करत हव आप सब बने बने हो, स्वस्थ हव, एकदम मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी बजे हवे 4 बज गे संगवारी हो, अउ धूप ला देखव एदे, सकल में छइहा पड़त हे, एकदम धूप करे संगवारी हो। अउ हमन हा रेडी हो गए संगवारी हो, अउ ए साल में खेत देखे बर एको दिन नहीं गए संगवारी हो, हमर खेत के दर्शने नहीं करे। तो संगवारी हो, मैं जात हूँ आज, मतलब कि मोर दीदी आ हवे जेठानी ह, तो ओकर साथ में हमन ह जाथन खेत देखे बर संगवारी हो कि हमर खेत के धान मन कैसे तेला। तो संगवारी हो, हमन नहीं, उहू नहीं गया, महू नहीं गया। मैं तो इंचे गाँव में रहिथंव, तभो नहीं गया संगवारी हो, एक दिन खेत ला देखे बर हमर कि कतना पन हवे, ऐसे है कि जब से लगे तब से ए साल जाबे नहीं करे हम। अउ दीदी भी यहाँ नहीं रहे ना, तो उहू नहीं गे, तो हमन ह पहली बार जाथन खेत एसो, ए साल देखे बर। तो संगवारी हो, चलो कंटिन्यू वीडियो में बने रहू आप मन ह। और जेन जेन मन मोर चैनल में नवा हो, हमन जाए बर निकल गे हन। देखो रास्ता में कितना सारा गाय गरवा हो गे, काबर कि संगवारी हो, शाम के समय हो गया हवे, अउ सब चरे बर गे रिहिस ना, ते मन सब वापसी लौटत हवे। त पूरा सड़क में गाय गरवा मन देखो कितना सारा आ गे हवे तेला। अउ हमन ह जात हन सीधा सीधा हमन खेत जात हन संगवारी हो देखे बर। अउ देखो दे बाड़ी वाले मन ह काम करके आवत हे, छुट्टी होके, 4:30 होगे संगवारी हो, तेकर सेती। अउ सब लेबर मन ह आवत हवे एदे, अउ हमन जात हन अभी खेत डहान। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, अउ लास्ट तक जरूर देखो संगवारी हो। अउ चलो वीडियो के आप मन ह मजा लेवा। मिलहूँ संगवारी आप मन से खेत में पहुँचे के बाद, अउ देखाहूँ आप मन ला हमर खेत कैसे तेला। हमर खेत जगह दूरे। ते मन काय हे, हरहुना धान कहिथे ते होही। ये धान मन तो निकलथे जल्दी। संगवारी हो, देख सकत हो, एदे खेत खार के रास्ता ला त आप मन जानते हो, पूरा चिखला चाखला रहिथे अउ पूरा मतलब कि बोरी ओरी बांध के पानी एती तेती मत जाए, ऐसे करके हेर हो रहिथे संगवारी हो। त देखो, चलो चल जाथन हमन खेत जात हन। हमर खेत ह थोड़ा से अंदर में है संगवारी हो। अउ देखो आइट साइड में कतना रद्द हवे, बद मतलब मन ह। एकदम विचित्र संगवारी हो, बीच बीच में रेंगे बर थोड़ा दिक्कत होथे। सांप सरू रारू बिच्छू ऐसे करके। संगवारी हो, देख सकत हो कतना मस्त धान निकले हे। हमर काकी सास मन के धान हरे संगवारी हो, ये दे बहुत सुंदर दिखे। हरहुना धान कहिथे तिही होही, काबर कि उही एकदम जल्दी निकल जाथे संगवारी हो। अउ ना बीच में एकदम पानी बादल गिरे रहिस हे, पानी गिरे रहिस हे, हवा तूफान, तेमे ना संगवारी हो देखात हव। ओ देखो धान मन सोगे हवे, ओ मेर के धान ह सोगे हवे, उलन गे हे, ओदे बीच के हे, ये दे हवा में पूरा। अउ संगवारी हो, ए हरे हमर खेत के पेड़ हरे संगवारी हो, काय पेड़ कहिथे ते नहीं पता, पर लिमाही खेत ऐसे के नाम से जानथे, हमर खेत ला बोलथन वैसने हमन। तो संगवारी हो, हमन खेत में आ गेन हमर, ये दे जस्ट आने पहुँच गया है। ये दे संगवारी हो, ये हरे हमर खेत, अउ हमर खेत के धान ह अभी नहीं निकले संगवारी हो, ये ह माई धान हरे, तेकर सेती नहीं निकले हवे, अभी अइसने हवे। अउ दीदी अउ वो हा परी के पापा भात दे हवे। मन ओती बर किंजरे गे हे, देखत हे। तो चलो संगवारी हो, बैक कैमरा से दिखात हूँ। ये देखो संगवारी हो, ये हरे हमर खेत। ये अभी धान मन कहीं नहीं निकले हवे, अउ ना एकदम बीमारी आगे हवे, सादा सादा दिखत हवे संगवारी हो, दवाई ववाई मारे लगही एमे। तो हाँ, दिखत सबे सादा सादा पूरा बीमारी। संगवारी हो, ये देखो हमर खेत में का बीमारी आ गे। सब इसने मतलब कि सादा सादा होवत जावत संगवारी हो। दवाई मारे ना 505 वाले, तभो खतम नहीं होवत हे। बस इसने दिखते जावत हे। कमेंट करके बताहू संगवारी हो, अगर आप मन जानत हो तो। चल अच्छा। संगवारी हो, ए हरे हमर खेत, एती देखो, ए दे, ए पूरा जतना मोर हाथ दिखत हे, ततना मोर खेत हरे। कॉमेडी वीडियो में कहिथे तइसने, पर हमन के सही में हरे संगवारी हो, इतना हमर खेत हरे, ओ दे। देख लो, मेड़ दिखत हे संगवारी, वो हाथ दे। पीछे कैमरा से दिखात हँव। बता दे। ए दे। सिरसा पेड़ हरे, वो हा दिखत ते हा। मस्त बड़े जान हे। अउ देख ले, वहाँ तक से, यहाँ से, वहाँ से, वहाँ से, वहाँ तक। ए हमर चाचा मन के। पेड़ के सती हे। पेड़ के सती ये खेत ला सिरसा ही बोलथे संगवारी हो। अलग अलग नाम पड़ गे हे इसमें। नहीं दे। ये कांदी खावत हस का बुबू? धान हे? कांदी। त खावत हस? गाय गरवा? गोल्ला? चल त। चल। त संगवारी हो, चलथन। चलो संगवारी, देख रहे खेत ला, हमन खेत देखे बर आए रहे हन अउ पहली बार देखत हन ए साल में हमर खेत ला। तो देख डरे हन, अब चलबो घर, शाम हो गे। 2 दिन पहले दवाई चलिस संगवारी हो, सफेद सफेद दिखत हो, देख ला। अउ चलिस ना जी। अउ चलाही संगवारी हो देख के फिर। चलो संगवारी हो, आप मन ला मैं पूरा धान वान अच्छा से दिखा दे हँव। अब मैं हा चलथँव संगवारी हो, देखो नीचे में कितना सारा कीचड़ वीचड़ हवे, तो थोड़ा बीच बीच में पत्थर वत्थर रख दिया हवे। अउ मैं ह नाली में जावत हँव संगवारी हो, अउ ओमन ह ना आगे तरफ चल दे हवे। अउ देखो गोड़ ला धोवत हँव जगह, काबर कि चिखला चिखला हो गे रिहिस ना, खेत में उतरे रहे हँव मैं फोटो खिंचाए बर, तेकर सेती। तो चलो देखो, वीडियो के मजा लेवा। हमन जात हन संगवारी हो घर। चल ना त।